पाकिस्तानी अवाम के अलावा कोई माई का लाल बगैर बिजली, बगैर चीनी, बगैर आटे, बगैर पेट्रोल, बगैर जॉब, इसके बगैर रह के दिखा दे कोई कौम। ये एजाज सिर्फ पाकिस्तान की कौम को हासिल है। अर्ज़ पाक ने जो चंद बड़े कॉमेडियंस पैदा किए उनमें उमर शरीफ भी शामिल थे। गरीब घराने से ताल्लुक़ रखने वाले उमर शरीफ ने बचपन में शदीद गुर्बत देखी, मगर अपने ख्वाबों पर समझौता नहीं किया और फिर अल्लाह ने उन्हें उस इज्जत से नवाजा कि सब अश अश कर उठे। उनका नाम ही इज्जत की अलामत बन गया था। वो पाकिस्तान की शोबिज़ इंडस्ट्री के लिए लाजिम व मलजूम हो गए थे। एक वक्त था कि जब उनके पास पहनने के लिए कपड़े भी नहीं होते थे, लेकिन फिर कुदरत ने उन्हें वो ताज पहनाया जो शायद ही किसी के हिस्से में आया हो। वो कई साल गुमनामियों में कराची की गलियों में फिरते रहे, लेकिन फिर ऐसा वक्त आया कि जब रोशनियां उनकी मोहताज हो गईं। वो फन के उफक पर रोशन सितारे की तरह चमके। अहद हाजिर में वो बड़े सगीर के सबसे बड़े कॉमेडियन थे और ये अहद लाखों चेहरों को रुलाता छोड़कर तमाम हो गया। शादी वाले दिन तो कोई तोहफा दिया होगा मेरे दूल्हा भाई ने। अल्लाह, 50 साल पुरानी बात पूछते हैं आप। आपके ओहों से मुझे लगा उन्होंने कोई उधार ना ले लिया हो आपसे। उमर शरीफ 19 अप्रैल 1955 को ओल्ड कराची के पसमानदा इलाके में पैदा हुए। आप 4 साल के हुए तो वालिद दुनिया से पर्दा कर गए, जिससे खानदान की माली मुश्किलात में इजाफा हो गया। चुनांचे उमर शरीफ के भाई सेल्समैन की नौकरी करके घर का सर्कल चलाने लगे। छोटा होने की वजह से उमर शरीफ का सारा दिन मोहल्ले की खाक छानते हुए गुजर जाता। इस दौरान वो गैर इरादी तौर पर आते जाते लोगों की नकलें भी उतारते। उनके मोहल्ले में एक फकीर सदा लगाता हुआ जैसे ही गुजरता तो साथ ही दूसरा फकीर उसी अंदाज में सदा करते हुए गली में दाखिल हो जाता। लेकिन ये कोई और फकीर नहीं बल्कि उमर शरीफ था, जो उस फकीर की उस तरह से नकल उतारने में कामयाब हुआ कि महल्ले वालों को लगा जैसे वही फकीर लौट आया है। महल्ले वाले उमर शरीफ की सलाहियतों के मोतरिफ हो चुके थे और उनसे फरमाइशें करके लोगों की नकलें सुना करते और खूब महसूस होते। महल्ले में अपनी फैन फॉलोइंग बनाने वाले उमर शरीफ को जल्द ही अपने फन का मुजाहरा स्टेज पर करने का मौका मिल गया। मोटी है तो क्या हुआ? क्या मोटी औरतों को घर से निकाल दोगे आप लोग? अरे उन्हें मोटा कौन करता है? हम लोग खाओ पियो ऐश करो, क्या चाहिए तुम्हें? क्यों उठ के जाती हो? नौकर रखो, मेरी मरने के बाद चली जाना, मेरी जिंदगी में मत जाना। ये हमारा इश्क होता है बीवियों, और हम उसका साइज ये कराची के आदमजी हॉल में स्टेज शो मुनअक़िद होता था, जहां नामवर फनकार परफॉर्म किया करते। इत्तेफाक से एक दिन स्टेज पर काम करने वाले गुजराती आर्टिस्ट की बीवी फोत हो गई और वो ड्रामे से निकल गया। वो चूंकि ड्रामे का मेन आर्टिस्ट था, चुनांचे ड्रामे को 2 घंटे के लिए मुलतवी करना पड़ा। ड्रामे के डायरेक्टर ने पूछा कि ये किरदार करने के लिए किसको बुलाया जाए, जिस पर उस्मान मेमन ने उन्हें कहा कि रात को एक लड़का कैंटीन पर बैठता है, क्या कमाल की बात करता है, तुम उसे ले लो। जिस पर डायरेक्टर ने उमर शरीफ से बुलवा कर पूछा कि क्या तुम ये किरदार कर पाओगे, जिस पर उमर शरीफ ने पुरएतमादी से हाँ में सर हिलाया। और उस वक्त उनकी उम्र महज 14 बरस थी। उन्हें जल्दी से थिएटर के अंदर ले जाया गया, जहां उनका मेकअप शुरू हुआ। उन्होंने हिंदू ज्योतिषी का किरदार करना था, जिसके लिए 50 सफ़ात पर मबनी स्क्रिप्ट 2 घंटे में तैयार करनी थी। स्क्रिप्ट उनके सामने रख दी गई। उन्होंने सरसरी नजर मारने के बाद कहा, ड्रामा शुरू करो। ड्रामा शुरू करने से पहले हाजरीन को बताया गया कि ड्रामे के आर्टिस्ट की बीवी फौत होने के बायस चले गए हैं, लिहाजा उनकी जगह कोई और आर्टिस्ट परफॉर्म कर रहा है। जैसे ही पर्दा खुला, उमर शरीफ की किस्मत भी खुल गई। उनकी पहली एंट्री थी, चुनांचे वो स्टेज पर जलवागर हुए और तवील मंतर इंतहाई महारत से पढ़ना शुरू किया, जिसे सुनकर हाजरीन हंस हंस कर पागल हो गए। अपनी पहली एंट्री मुकम्मल करके जैसे ही उमर शरीफ वापस लौटे तो उनका पीछा करती तालियां इस बात की गवाह थीं कि उन्होंने उमर शरीफ को बतौर आर्टिस्ट कबूल कर लिया है। इस ड्रामे में उमर शरीफ की 3 एंट्रियां हुई और तीनों एंट्रियों में उन्होंने अपने फन से हाजरीन को हंसा हंसा कर लौट पौट कर दिया। ड्रामे के इख्तिताम पर मुकर्रर करदा 5000 रुपए की रकम, जो उस जमाने में लाखों रुपए थे, उसके अलावा होंडा मोटरसाइकिल जिसका साल भर का पेट्रोल मुफ्त था, इसके अलावा स्टेज शो करने का सालाना कॉन्ट्रैक्ट, ये सब कुछ उमर शरीफ के हिस्से में आया। और यहाँ से उमर शरीफ की पैदाइश हुई, जिसने अपने करियर में पीछे कभी मुड़कर नहीं देखा। मैंने अपने बाप को बचाने की कसम खाई है। डाकू ने गोली चला, मोहम्मद अली भाई बैठ गए, अब्बा को गोली लग गई। अब अब्बा से पूछ रहे हैं, ये तुमने क्या किया बाबा? अरे भाई बाबा ने क्या किया, सब तो तुमने किया। बाबा तुम्हारे आसरे पे खड़े थे, तुम बैठ गए, बाबा लेट गए। इस परफॉर्मेंस के बाद कराची के हर स्टेज पर उमर शरीफ ही अपने फन के जलवे बखेरते दिखाई दिए। उन्होंने अपने रूहानी उस्ताद मुनव्वर ज़रीफ से अकीदत की बिना पर उमर ज़रीफ के नाम से पहचान बनाने की कोशिश की, ताहम नाकाम होने के बाद उन्होंने उमर शरीफ के तौर पर मकबूलियत हासिल की। उमर शरीफ ने स्टेज पर कई 100 के करीब स्टेज शोज किए, जिनमें उनके हमराह रऊफ लाला, सिकंदर सनम और मोइन अख्तर
پر بھی شامل ہوتے۔ بعض اوقات ان ڈراموں میں فلمی شخصیات بھی اپنے جلوے بکھیرتی دکھائی دیتی۔ اسٹیج پر جن ڈراموں نے عمر شریف کو مقبولیت سے روشناس کروایا ان میں بکرا قسطوں پر اور بوڑھا گھر پہ ہے یہ ڈرامے تھے جو کئی ہفتوں تک چلے اور ان کا ہر شو ہاؤس فل رہا۔ اس ڈرامے کی مقبولیت میں سارے کا سارا ہاتھ عمر شریف کا تھا کیونکہ یہ انہوں نے لکھا اور ڈائریکٹ بھی کیا۔ یہ ڈرامہ پاکستان کے ساتھ ساتھ بھارت میں بھی بڑی تعداد میں دیکھا گیا۔ بالی ووڈ کے بڑے بڑے ستاروں نے اس ڈرامے کی تعریف کی۔ بالی ووڈ سٹار عامر خان شوکت خانم کے لیے چیریٹی شو میں عمر شریف کے سامنے بیٹھے اور کہا کہ ان کی والدہ نے انہیں کہا تھا کہ بیٹا یہ شو میں تمہیں بتا رہی ہوں تم لازمی دیکھنا، اور وہ شو بکرا قسطوں پر تھا جسے ہر ایک منٹ دیکھنے کے بعد مجھے کمرے سے باہر جانا پڑتا کیونکہ میری ہنس ہنس کر طبیعت خراب ہو رہی تھی۔ اس موقع پر انہوں نے عمر شریف سے کہا کہ میں تب سے اس انتظار میں تھا کہ آپ سے میری ملاقات ہو اور میں آپ سے کہوں کہ میں آپ کا بہت بڑا فین ہوں۔ امی جو ہے ہماری وہ بڑے پاکستانی ٹی وی سیریلز دیکھنے کا شوق ہے انہیں، اینڈ ون ڈے امی ٹولڈ می دیٹ دیر از ون ٹیلیویژن پلے دیٹ یو ہیو ٹو سی، اینڈ شی انٹروڈیوسڈ می ٹو اے پلے کالڈ بکرا قسطوں پہ۔ مجھے اتنی خوشی ہو رہی ہے کہ میں آپ کے ساتھ بیٹھ کر ملنے کا موقع ملا ہے۔ عمر شریف کی بڑھتی ہوئی کامیابی جہاں ایک طرف ان کے لیے نت نئے مواقع کا دروازہ کھول رہی تھی، وہیں دوسری طرف ان کی کامیابی سے جلنے والے حاسدین ان کی راہ میں رکاوٹ بننے کے لیے سرگرم عمل ہو گئے۔ عمر شریف نے ٹی وی پر جب کام کرنے کا آغاز کیا تو انہیں مختلف طریقوں سے روکا گیا، ان کی ٹانگ کھینچی گئی، انہیں گروپ بندیوں میں شامل ہونے کے لیے مجبور کیا جانے لگا، اور اس عمل میں ٹی وی کی بڑی بڑی شخصیات شامل تھیں جو شاید اس بات کو ناپسند کر رہی تھیں کہ ایک معمولی سا اسٹیج ایکٹر ٹی وی پر آ کر ہمارا کام بگاڑے گا، مگر اللہ تعالیٰ ہاتھ تھام لیتا ہے تو پھر کسی اور سہارے کی ضرورت نہیں ہوتی۔ عمر شریف کے حاسدین نے انہیں ٹی وی سے دور کر کے یہ خیال کیا کہ اب عمر شریف کا کیریئر تباہ ہو جائے گا، مگر وہ یہ نہیں جانتے تھے کہ ابھی تو آغاز ہوا ہے۔ عمر شریف نے اپنی پوری توجہ ڈراموں پر مرکوز کر لی اور ان میں اداکاری کرنے کے ساتھ ساتھ ہدایت کاری اور لکھاری کے فرائض بھی سر انجام دیے۔ ان کے ڈرامے معاشرتی مسائل کو اجاگر کرنے میں مددگار ثابت ہوتے رہے، جس کی وجہ سے عوام نے انہیں بے حد پسند کیا، اور پھر پسندیدگی کا گراف گیس بھرے غبارے کی طرح بلندیوں کا سفر طے کرنے لگا، جس نے ٹی وی والوں کی مشکلات میں اضافہ کر دیا کہ وہ اب عمر شریف کو یہاں کیسے روکیں اور کیسے روک سکتے تھے۔ وہ کراچی کے اسٹیج کے بادشاہ بن چکے تھے، ان کے نام کی ٹکٹیں بکنے لگی تھیں، عوام کا جم غفیر انہیں دیکھنے کے لیے ہال کا رخ کیا کرتا۔ عمر شریف کو اللہ پاک نے اپنا سہارا فراہم کر کے ہر قسم کی محتاجی سے محفوظ کر لیا، اور وہ شہرت عطا کی جو اس دور میں کسی اور کو نصیب نہ ہو سکی اور نہ ہی کسی نے دیکھی۔ اسٹیج پر قہقہے بکھیرتے عمر شریف پر فلمی دنیا کے دروازے 1986 میں کھلے جب انہیں ہدایتکار محمد جاوید فاضلی نے اپنی ہٹ فلم حساب میں کاسٹ کیا، جس کی مین کاسٹ میں ندیم، طلعت حسین اور افضال احمد شامل تھے۔ اس فلم میں عمر شریف کامیڈین کے طور پر اداکاری کرتے دکھائی دیے۔ اس کے علاوہ فلم کندن اور میرا انصاف میں بھی عمر شریف نے کامیڈین کا معمولی سا کردار نبھایا جو ان کی قابلیت کے عین مترادف تھا۔ چنانچہ انہوں نے فلمی اسکرین کو مسخر کرنے کے لیے 5 سال کے طویل عرصہ انتظار کرنے کے بعد فلم 420 ریلیز کی، جس کے ڈائریکٹر اور رائٹر عمر شریف تھے، جبکہ فلم کی کاسٹ میں عمر شریف کے ساتھ لیڈ رول میں روبی نیازی، مدیحہ شاہ، عابد علی، نشو، شکیلہ قریشی اور طارق شاہ شامل تھے۔ عمر شریف کی اس فلم نے باکس آفس پر خوب دھوم مچائی اور ان کا فلمی اداکار کے طور پر کیریئر بنانے میں بھرپور کردار ادا کیا۔ ہم سے ٹکر لینے چلے ہیں شاہ رخ خان۔ ارے میں چاند پہ رہوں گا، رہو چاند پہ، ہم تو پہلے سے رہنا چاند پہ بھائی۔ یہ ساری علامتیں چاند کی ہیں جو ہمارے اندر موجود ہیں، کوئی تو آئے گا جو ہمیں یہ ساری چیزیں دے گا۔ 1993 میں عمر شریف فلموں میں کام کرنے اور فلم سازی کے لیے لاہور منتقل ہو گئے، کیونکہ اس دور میں فلم انڈسٹری کا مرکز لاہور تھا، چنانچہ انہوں نے لاہور میں ڈیرے ڈال لیے۔ عمر شریف نے مزید 27 فلموں میں اداکاری کے جلوے بکھیرے جو ایوریج بزنس کرنے میں کامیاب رہی۔ اسٹیج کے بعد فلم انڈسٹری میں بھی عمر شریف کو بے حد پذیرائی ملی اور وہ کامیابی کے سفر پر رواں دواں رہے۔ عمر شریف کی مقبولیت سرحد عبور کرتے ہوئے ہمسائے ملک پہنچی تو اس جانب سے بھی عمر شریف کے فن سے مستفید ہونے کے لیے بھارت کے معروف شو لافٹر چیلنج پروگرام میں جج کی حیثیت سے مدعو کیا گیا، جس میں وہ شکھر سومن، نوجوت سنگھ سدھو کے ہمراہ دکھائی دیے۔ اس شو میں حصہ لینے والے کامیڈینز نے عمر شریف کو اپنا استاد اور گرو بھی تسلیم کیا۔ عمر شریف کو بھارت میں ہونے والے زی سنیما ایوارڈز میں پرفارم کرنے کے لیے بھی مدعو کیا گیا، جہاں انہوں نے اپنے جملوں سے سننے والوں کو ہنسا ہنسا کر لوٹ پوٹ کر دیا۔ اس شو میں امیتابھ بچن بھی مدعو تھے، جن کے سامنے عمر شریف نے ان کی فلموں کا ایسا حال بیان کیا کہ وہ بھی بے ساختہ ہنسے بغیر نہ رہ سکے۔ بھارت کے معروف اداکار اکشے کمار اور جانی لیور ان کے سب سے بڑے مداحوں میں سے تھے۔ دونوں اداکار عمر شریف کو اپنا استاد مانتے تھے اور اپنی کامیڈی کو ان سے حاصل شدہ تربیت سے منسوب کرتے ہیں۔ انہیں بھارتی کامیڈینز کی جانب سے ایشیا کا سب سے بڑا کامیڈین قرار دیا گیا۔ عمر شریف نے پاکستان کے دیگر معروف کامیڈینز اور فنکاروں کے ساتھ پوری دنیا کے دورے کیے اور پاکستانی کمیونٹی کو اپنے فن سے محظوظ کرنے میں کوئی کسر نہیں چھوڑی۔ گزرتے وقت کے ساتھ ساتھ عمر شریف کامیڈین سے ایکٹر اور پھر شاندار میزبان بھی بن گئے، جس کی بنا پر انہیں شوکت خانم کی ہونے والی فنڈ ریزنگ تقریبات میں خاص طور پر مدعو کیا جاتا، جس میں وہ اپنے مزاح اور برجستگی سے فنڈنگ میں آنے والی رقم کو دگنا کر دیتے۔
बच्चन साहब यहाँ बैठे हैं, मैं इनका बहुत बड़ा फैन हूँ, बहुत बड़े कलाकारों में इनका शुमार होता है। कल मैं इनकी फिल्म देख रहा था, फिल्म में इनकी शादी हुई जिया पर्दा से। पूरी रात मैंने इनको घूंघट नहीं उठाने दिया, जब ये गए मैंने रिवाइंड किया, वापस बाहर लिया है। 2009 में उमर शरीफ ने जियो के प्लेटफॉर्म से दी शरीफ शो का आगाज किया, जिसमें उन्होंने मुख्तलिफ शोबाए जिंदगी से ताल्लुक रखने वाली शख्सियात के दिलचस्प इंटरव्यूज किए और उन्हें देखने के काबिल बना दिया। उनका ये शो काफी अरसे तक जियो न्यूज की जीनत बना रहा, ताहम नागुज़ीर वजूहात की बिना पर यह शो खत्म कर दिया गया। उमर शरीफ ने जहां अपनी बातों से लोगों के दिल जीते, वहीं अपने फेल के बायस हजीमत का भी सामना करना पड़ा। पाकिस्तान की आज़ादी को 50 साल मुकम्मल होने पर उमर शरीफ हाजिर हो के नाम से स्टेज प्ले किया, जिसमें उन्होंने हर शोबे से ताल्लुक रखने वाले फर्द को कटहरे में बुलाकर पूछा कि उसने आज तक पाकिस्तान की क्या खिदमत की है। इस प्ले में चूंकि अदालत और उसकी कार्रवाई का खाका पेश किया गया था, जिस पर वकला एसोसिएशन की जानिब से उमर शरीफ पर बाकायदा केस दायर किया गया, जो बाद में मामलात हल होने के बाद वापस ले लिया गया था। उमर शरीफ के अवार्ड्स पर नजर डालें तो उन्हें अपनी मकबूल तरीन फिल्म मिस्टर 420 के लिए बेहतरीन अदाकार और डायरेक्टर का नेशनल अवार्ड मिला। इसके अलावा उन्हें 10 निगार अवार्ड से भी नवाजा गया। उमर शरीफ पाकिस्तान के वाहिद अदाकार हैं जिन्हें एक साल में 4 निगार अवार्ड्स मिले। फिल्मी सतह पर पजीराई मिलने के साथ साथ हुकूमती सतह पर भी उनके फन को सराहते हुए हुकूमत पाकिस्तान ने उन्हें तमगा इम्तियाज अता किया। उमर शरीफ की जाती जिंदगी पर रोशनी डालें तो उन्होंने 3 शादियां की हैं। उमर शरीफ की पहली शादी दीबा उमर के साथ हुई, जो मुकम्मल तौर पर अरेंज मैरिज थी। इस शादी से उनके 3 बच्चे हुए। दीबा आजकल मॉडल टाउन में 3 बच्चों के साथ जिंदगी बसर कर रही हैं। दौलत और शोहरत आने के बाद उमर शरीफ ने दूसरी शादी अपनी हीरोइन अदाकारा शकीला कुरैशी के साथ की, जो मोहब्बत पर मबनी थी। शकीला कुरैशी ने उमर शरीफ के साथ शादी करके अपने करियर को खैराबाद कहा, ताहम उनकी ये कुर्बानी उस वक्त रायगा गई जब उमर शरीफ ने उन्हें तलाक देकर पल भर में हमसफर से अजनबी बना दिया। इस तलाक के कुछ अरसे बाद उमर शरीफ ने तीसरी शादी अदाकारा ज़नी गजल से की, जो अभी तक कामयाबी के साथ चल रही है। अपनी तीसरी बीवी के साथ उमर शरीफ कराची के पोश इलाके में मुकीम रहे। अल्लाह ने उन्हें बेहिसाब दौलत और शोहरत से नवाजा। उन्हें किसी भी किस्म की कोई कमी नहीं थी। घर में नौकर चाकर और चमचमाती गाड़ियां उनके गैराज में हर वक्त मौजूद रहती। मुझे बहुत अच्छा लगता है खवातीन का जिक्र करना। जिक्र करने के लिए हमारे पास और है क्या? इश्क करो तो इन्हीं से करो, तारीफ करो तो इनकी लिखो, पेंटिंग बनाओ तो इनकी बनाओ, घर बनाओ तो इनके लिए बनाओ। मर्द बेचारा ATM कार्ड है। दूसरों के चेहरों पर मुस्कुराहट बखेरने वाले उमर शरीफ को अपनी जिंदगी में बेशुमार आलामों मसाइब से दोचार होना पड़ा। 2021 में जब उमर शरीफ अमेरिका के टूर पर थे तो उनकी जवां साल बेटी हिरा, जो गुर्दों के मरज में मुब्तला थी, वो इलाज के दौरान पेचीदगियों का शिकार होकर मौत के मुंह में चली गई। ये खबर जैसे ही उमर शरीफ तक पहुंची, वो सब कुछ छोड़ छाड़ कर वतन वापस पहुंचे और अपनी बेटी को अपने हाथों से मिट्टी के सुपुर्द किया। इस वाक़े के बाद उमर शरीफ की तबीयत मुसलसल खराब रहने लगी और वो देखते ही देखते अपनी बेटी के गम में घुल गए। इस सारे मामलात के पेश नजर उनकी टीवी की मसरूफियात पहले से काफी कम हो गई और वो इक्का दुक्का ही दिखाई देने लगे। उमर शरीफ कॉमेडी का एक अहद थे, जो फन की एकेडमी थी, और अब वो हमेशा हमेशा के लिए हमें छोड़ गए हैं। एक गरीब घराने से शुरुआत करने वाले उमर शरीफ ने जिंदगी में वो तमाम ख्वाब पूरे किए, बल्कि उन्हें अल्लाह ने ख्वाबों से भी बढ़कर नवाजा। ऐसी शोहरत और इज्जत सिर्फ तसव्वुर ही की जा सकती है जो उमर शरीफ को मिली, मगर वो सब दौलत और शोहरत उमर शरीफ इसी जहान फानी में छोड़ गए जहाँ से उन्होंने ये सब कमाया था। अल्लाह ताला उन्हें जन्नतुल फिरदौस में आला मकाम अता फरमाए। आमीन। मोटी है तो क्या हुआ? क्या मोटी औरतों को घर से निकाल दोगे आप लोग? अरे उन्हें मोटा कौन करता है? हम लोग खाओ पियो ऐश करो, क्या चाहिए तुम्हें? क्यों उठ उठ के जाती हो? नौकर रखो, मेरी मरने के बाद चली जाना, मेरी जिंदगी में मत जाना। ये हमारा इश्क होता है बीवियों, और हम उसका साइज ये